कौन है रे? मेरा बाबू है। बाबू बाबू को हेलो तू यार के तो गोदी में खेलो गुता भाता। अबे साले आप करना गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। अच्छा देहात में एगो चीज देखले बड़ो का? अरे मेहरारू मेहरारू में झगड़ा होला नु तो बड़ा सारा पे लो केंगा सारा पे लो जहाँ तरह केंगा सारा पे लो। ए सूरज बाबा तू जरते उगो तारो जरते डूबो तारो जौन हमरा के देख के जरतिया नु ओहिंगा ओकरा के जला दियो हो सूरज बाबा। हे काली माई जोड़ा खोसी चढ़ा देम हो एकर मंगिया उजाड़ दे। हे काली माई जोड़ा खोसी चढ़ा देम हो। टच मोबाइल पैसे चले लायक के छेड़ला हसे भेजले बनू तना केरला से चलेला हाथे पखेरला। देखिए समझे जी है जातना जमीन लौकता ई सब अपने ह अभी किनाई लइके माने 2-4 साल में किना जाई। हाँ है नहीं आई देखिए जातना खेत के प्लॉट लौकता ई सब अपने रहल बाकी अब बोल छोड़ देले बानी सब पहले बटैया रोपतनी है सब। है नहीं आई हई देखी यहाँ से लेके वहाँ ले जहाँ तक राउड नजर जाता याद से बिहान में किने ले बानी बाकी पैसा तो नहीं ज्यादा मांगत हमरा लगे कम बा। कितना मांगत सर कितना बा पैसा? अरे वो कनी के तो 15 लाख रुपया मांगत आ हमरा लगे 50-60 गो रुपये बा। साला अकेला ही गंगा नहाए चलो नहीं सामान बा साथ में पैसा बा कपड़ा बा बैग में कोनो गांव के लड़का भेटाई तो धरा देती है नहाए चल जाती। बुझा तक कोनो अजनबी हो रुको एक भगचोद बनाओ तनी। प्रणाम मौसा जी। मौसा जी? हाँ मम्मी कहली है नु कि जा गंगा तीर मौसा जी आई लोखी हन। अच्छा बबुआ तू ही हव तो धर ही सामान आवा तनी आवा तनी हम नहा के यही जा रही हो। रे साला हई लइकवा के सामान धरा के गईनी हो कहाँ गई रे? रे बबुओ हम कावना के मौसा हई रे बबुओ हम तोर मौसा हई भगवा की ना? रे साला तो हम कावना के मौसा हई रे हम कावना के मौसा हई। आज साले दुकानदार के ना छोड़ेम। ये मर्दवा का भइल बा हो काहे दुकानदार के ना छोड़बो? अरे मर्दवा मत पूछो आज सवेरवा हमरा मेहरारू से झगड़ा हो गइल अब वो साली काज ने कावना दुकानदार लगे से जौहर किन के लिया के खा ले बिया। ये मर्दवा तार मेहरारूआ मर गइल का हो? ना अभी मरल नहीं खे अभी तो बीमार बिया तो वही से नु दुकानदार से पूछे जाता नी कि तू कैसन जौहर देल कि 2 घंटा खैला हो गइल अभी ले उ असर ना कैलक अब ले तो ओकरा ऊपर चल जाए के चाही। आहो पिया किन दाना 1600 के सरिया आहो पिया किन दाना 1600। अरे मायो भोजरी भोयू चल कार हम देख अरे सर में तो भूसा फेंकता धूर साला फेंकते नहीं के पानी दाम कलवा वाला की सब मेरी एक सोना धइले बाजे फेंकते नहीं के पानी दाम कलवा वाला की हई महल छौड़ी माल जबरदस्त बिया रे ऊपर हसीना नीचे से मस्त बिया रे हई माल छौड़ी माल जबरदस्त बिया रे हई माल छौड़ी माल जबर भला यहू कोई जिंदगी है हो भैया ऊ है हमर ससुराल में हम ही होकर ससुराल में होय रे लॉकडाउन। सतरा बनवला चुमा लेके गइलो काल में अबे तारा चिंता नहीं खेबानी कवन हाल में जाने छोड़ के ससुरावा में गइलू खाके किरिया ना मरे भइलू जवानी बर्बाद कइलू दादी हो माछादा करे से हमारे करे तो सखी दे मिल कोई भाता हमर बेकार लहंगे में धादे सोने माछादा कौन
कोनो लइका के बोला के अपना मौसी के बोलई हो। हमार चाचा बड़ा मौगा खाली गइल रही रात रहे सखी के बारात देखे गइल रही रात रहे सखी के बारात सारा मेकअप मोर बेकार हो गइल। एगो लइका हमारा बलमुआ का नइखे कुछ लूर हो बनले तिनहिया हीरो फैशन में चूर हो कि कौन में हदीरा ही सखी रे। अबे मैं राहत भरिया भाई कहूँ का हाल दिल के भाई करी खान कितना राम जी देले सुधराई रात भर जागल पानी पागल उनकर पायल कर गए। चली मन सुन बाजे लव वाला धुन तो करे जा धड़की चली मन सुन